मस्जिद बोली, मौला मौला। मिंबर बोला, मौला मौला। मस्जिद बोली, मिंबर बोला, तेरा रजब को काबा बोला। अली अली मौला, अली अली मौला, साथ ज़बां के दिल यही बोला। अली अली मौला, अली अली मौला, तेरा रजब को काबा बोला। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां सना गुल। तव्हां ॾिसी रहिया हो न्यू मेहरान न्यूज़। शुरू कयूं था ख़बरनि ॾांहुं। ख़बर शामिल कयूं पिया मटियारी मां रिपोर्ट निसार अहमद लिगारी जी। 13 रजब अल मुरजब जश्न मौलूद काबा फ़र्ज़ंद अबू तालिब फ़र्ज़ंद फ़ातिमा बिन असद शेर ख़ुदा इमाम अल औलिया बाबुल इल्म ख़ैबर शकन दामाद पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शौर फ़ातिमा अल ज़हरा सलाम अल्लाह अलैहि इमाम मतकीन अबू तराब वालिद हसन व हुसैन मौला अली शेर ख़ुदा जी वलादत बा सआदत जे मौक़े ते सॼे मुल्क जीअं हाला में भरपासे में जश्न जा प्रोग्राम कया विया। हाला में उन सिलसिले में साफ़ी मलिक ताहिर जी रिहाइश गाह ते केक काटियो वियो। उन खां अलावा अंजुमन अल हुसैनी सैद ख़ान लिगारी, अंजुमन अल हुसैनी ग़ुलाम मोहम्मद लिगारी, अंजुमन मोहबान अब्बास अलमदार करम ख़ान निज़ामाणी में रैलियूं कढियूं वयूं। इमाम बारगान में मस्जिदनि ते चिरागा कयो वियो। उन मौक़े ते मुख़्तलिफ़ उलमा कराम मौलाना अयाज़ अली अस्करी, मौलाना मोहम्मद कासिम कमी, मौलवी शमन अली लिगारी, मौलाना सिकंदर शाह ऐं ज़ाकिरन आमिर हुसैन मंगरियो, ज़ाकिर अहले बैत कोसर अब्बास लिगारी, ज़ाकिर अहले बैत ख़ावर अब्बास लिगारी, ज़ाकिर अहले बैत शफ़क़त अब्बास लिगारी, ज़ाकिर अहले बैत काशिफ़ अब्बास लिगारी, ज़ाकिर अहले बैत असद अली लिगारी जश्न खे ख़िताब कयो। इलाइक़े जे हज़ारे मोमिननि जश्न जे प्रोग्राम में शिरकत कई।